तो रउआ लोगन के खातिर भोजपुरी में एक बार और फिर से बहुत बड़ा न्यूज लेके आ गई। आप सबके आई गरीब छोट भाई एक बार औरी। तो रउआ लोगन के हम बता दी कि इन दिनों भोजपुरी से बहुत सारा गाना लॉन्च होखबे करता। तो रउआ लोगन के आज के ही वीडियो में एगो और नयका जौन बोलबम सॉन्ग आ रहा बा वही के जानकारी देवे के आइल बा। तो कुछ घंटे पहले ही ई गानवा के पोस्टर लॉन्च भइल है। रउआ लोग हमरे स्क्रीनिया पे पोस्टर वा देख ली जा। जौने गाना के टाइटल बा चढ़ावे बेल पाता। भोजपुरी के चॉकलेटी स्टार यानी कि अरविंद अकेला कल्लू और गोल्डी यादव के आवाज़ में ई गाना आवता। ई गाना में म्यूजिक देले बाटे प्रियांशु सिंह जी और ई गाना के लिखले बाटे बड़े भाई आशुतोष तिवारी जी और ई वीडियो के जे डायरेक्टर बा बाबू जेकर नाम है नितेश सिंह। तो रउआ लोगन के बता दी हम कि ई गाना 10 जुलाई यानी कि कल जौन बा कि सुबह में 6:30 बजे मीरा म्यूजिक और गुड्डू कुमार सिंह 2 यूट्यूब चैनल पे ई गाना के लॉन्च कइल जाता। तो रउआ लोगन के खातिर हर दिन हम कोशिश करत रहिला कि आप सब तक भोजपुरी से नया नया गाना के अपडेट पहुँचत रहे। वीडियो हमार पसंद आ गई हो तो वीडियो के लाइक जरूर कर दी जा और चैनल पे रउआ लोग नए बानी तो सब्सक्राइब करके बेल आइकन घंटियों के दबा दी जा।